तो संगवारी हो, बताए रहेन आप मन ला कि सैंपल नहीं होए गाड़ी करके। अउ अतना तकलीफ म हन हमन श्री सीमेंट के अंदर म कि पूछा मत, दिन भर से खाना नहीं खाएन। त संगवारी हो, हेमलाल मेर तो आ गेन हमन कदेवा। एक एक गिलास हमन गन्ना रस ठोके हन। एती सगा देख सकत हा, मुर्रा मिक्सचर, मुर्रा कम हे अउ चना अउ टमाटर ज्यादा हे। कैसे सगा? बिल्कुल सगा। चलत हे, एती हमर हीरो बंदा भाई हे, एती डबल हीरो भाई हे। त संगवारी हो, कैंटीन म आ गेन हमन, देख सकत हे तो खाना मिल गया हमन ला। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग म आप सबके स्वागत हे संगवारी हो। अउ समय हो गया 12 बज के दोपहर के कदेवा। अउ हमर ब्लॉग चालू होत हे श्री सीमेंट प्लांट के अंदर से। काहे रात म खाली नहीं होइस, अउ खाली एकर नाम से नहीं होइस कि हमन के सैंपल ह पास नहीं हो रहिस हे। कका ह खाली करके निकल गए, 2 बजे रात को ओकर खाली होइस हे। अउ हमन सुबह फिर दोबारा सैंपल करवाए हन गाड़ी के, तब ए पइत का होत हे तब देखा करेवा। त एदे देख सकत हन, एदे गाड़ी मन एमन खड़े हे देवा, अउ सामने में जैक हे दे मेर देवा, वो दे, देखा, वो दे गाड़ी मन खड़े हे, वो मेर खाली होही गाड़ी हे, लाइन में लगे हन। सैंपल पास होही तहाँ बलाही संगवारी हो। अउ एती देख सकत हो फैक्ट्री ला, ये देखो, पूरा बेल्ट वेल्ट लगे हे कहत हे। अब पूछ के त आए हन तो सैंपल आएगा तो बताएंगे कहत हे। त अब देखत हन, इंतजार करत हन, कदे आज हो जाती तब बन जातिस। काय प्रोग्राम हवय, खरोरा से अपन हवय, काकीनाडा के ऑर्डर हे, तिल्दा से ऑर्डर हे, कई जगह से ऑर्डर हे, बिलासपुर से ऑर्डर हे। चावल अभी बढ़िया बढ़िया हे, तब खाली जल्दी होही तहाँ प्रोग्राम जमातेन। त संगवारी हो, बताए रहेन आप मन ला कि सैंपल नहीं होए गाड़ी करके। अउ अतना तकलीफ म हन हमन श्री सीमेंट के अंदर म कि पूछा मत, दिन भर से खाना नहीं खाएन, पूरा दिमाग खराब हे। कैसे सगा? पूरा ही। जात हन संगवारी हो, बाहर ती खाना वाना खा के आबो। अउ अंदर के नज़ारा बताएन आप मन ले, कहूँ देख लेवा, ये देख सकत हो। पूरा गाड़ी मन सब खड़े हे ओदे, उतना टाइम बताए हैं, जैसे बताए हैं, उसने खड़े हे गाड़ी मन। सैंपल अब का बोली आप मन ला, एती गाड़ी ल देख सकत हो, पूरा धूल धक्कड़, पूरा गंदगी जगह म हन, ऐसे लागत हे हमन के लिए नरक हे जगह, नरक पूरा। कैसे सगा? पूरा नरक म हन हमन। ड्राइवर मन के कोई पुछाड़ी नहीं है। ड्राइवर जिंदगी सबसे घटिया जिंदगी है पूरा। संगवारी हो कि पूछा मत। जात हन अब बाहर खाना वाना खा के आबो, अब कैसे करबो, एकर जगह म आए हन त हाथ पाथ जोड़े बर लगही, कैसे हो? त चली बाहर। संगवारी हो, गेट से तो बाहर निकल गेन। ये दे गेट से, ये दे हा, ये दे गाड़ी मन घुसा हे, देख सकत हा। अब जात हन बाहर म, वो मेर कैंटीन हवय अउ कुछ ढाबा हे छोटे मोटे, त खाना कुछ भी मिल जाए खाबो। अब कैसे करो, भूख लागत संगवारी हो भारी। अउ ये देख सकत, ये हेल्पर बेचारा मन ये दे, ये मेर रथे कहत रहा। एती तो मोटरसाइकिल स्टैंड हे, ये दे आदमी मन के जाए वाला हे, शिफ्ट वाला काम करथे ते मन के लिए गेट हे हा। एती पूरा देख सकत हो, सामने गेट हे, ओदे गाड़ी मन घुसत हे। अउ हेमलाल मन कती हे त खोजे बर लागही। कार के हेमलाल बेचारा मन के भलो दुख हे गा, हमन तो अंदर म हन, खात पियत नइ पात हन ताले, लेकिन गाड़ी म तो हन। अउ घर से बेघर हे ओमन बेचारा मन कहत रहत बतात हन। त संगवारी हो, हेमलाल मेर तो आ गेन हमन कदेवा। एक एक गिलास हमन गन्ना रस ठोके हन। एती सगा देख सकत हा, ये दे मटर हे। मटर हे सब। ये दे मटर हे, आने कुछ नो हे दादा। अउ छील छील के सगा खात हे हेमलाल बेचारा, अब का दुख ल कही एला। नहीं गा? सेंटर जेल में परे हे ना जी। सेंटर जेल में कहत हे। अब एमन के दुख तकलीफ ला इच मन जानत हे संगवारी हो, का बकातो। हमन तो घर म हन कदेवा, नहीं गा? अब गाड़ी म हन, घर म सुतन, बेसा खाए नइ पातन, त रही पातन। अब एमन तो घर से बेघर हे, देख सकत हे, देखो, सर्किल ही मेर बिछा के हवय, अतना मच्छर हे मेर कि पूछा मत। ये दे, पूरा रुख रई दुनियादारी हे। अउ हमर हीरो भाई ह धोती काय लेहे गे हे कदेवा। अब एती देख सकत हे, सेवा सत्कार में लगे हो। सेवा सत्कार में लगे हे, कुछु कुछु लात हे, त खात हन। अभी गन्ना रस ले गइस हे, त पिए हन कदेवा, त थोड़ा शरीर ला अच्छा लागिस हे। अब दिन भर के खा नहीं रहिस हे, थोड़ा एनर्जी नहीं रहे, जानथा तो। त एती देख सकत हा। हेमलाल, त खाना पीना कैसे चलथे तुमन के? कैंटीन अउ होटल। कैंटीन अउ होटल में चलथे कहा संगवारी हो। सुबह नाश्ता करथा? सुबह नाश्ता दबा 7-8 बजे। अउ दोपहर में खाना, रात के खाना करे। बढ़िया खाना रथे कैंटीन के? ठीक रहिथे। काम चला। हमन सही तो बनाए, मतलब बने बुला नहीं। अब देख गा, ते 100 झक बनाबे अउ एक झक बनाबे, ओमा फरक हे। कैसे हो? 100 झक बनाबे, 100 झक सही मिठाही, अउ दू झक के बनाबे, दू पेटवा के ला, दू पेटवा सही मिठाही। नहीं संगवारी हो, यदि सगा तो पेलत हे कथे, वो काय कथे मटर, अब महूँ कहाँ कैसे करही? अउ भाई ह दो देख सकत हे, ये दे हवा, ये देवा हीरो बंदा हमर ये दे, ओ गिलास ल लेके से गन्ना रस पियन ते कर अभी कैंटीन ये दे लिखाय हे, देख सकत हे। अउ देती ये दे छोटे छोटे होटल हे, भूत ये दे, ये देख ठा ये दे होटल हे, अउ ट्रांसपोर्ट पूरा एती हे। तब खाना कतका टाइम मिलही? 8-9 बजे मिलही कहत हे, तहाँ खाना वाना खा के जाबो संगवारी हो। संगवारी हो, एती देख सकत हा, मुर्रा मिक्सचर, मुर्रा कम हे अउ चना अउ टमाटर ज़्यादा हे। कैसे सगा? बिल्कुल सगा। चलत हे, एती हमर हीरो बंदा भाई हे, एती डबल हीरो भाई हे। त एती शुरू करत हन कदेवा। अब एला खाबो त हम का खाबो, अभी नंबर लगत जाही। का बस सब लोग वसूलना हे 2 दिन के। कैसे सगा? बिल्कुल सगा। एती ते हवा देख सकत कैंटीन वहाँ बताए ना आप मन ला। ये कैंटीन होती है, ढाबा साबा है छोटे मोटे। इसने संगवारी हो, मया दुलार बनाए रहिहा। त ये दे सगा के गोठ ल सुनिहा संगवारी हो। नहीं गा? अउ ट्रक लाइक म का होथे देख सकत हा, कैसे जगह म हन आदमी मन ए मेरा अब का करना नहीं पसंद करे, ते मेरा हमन बैठ के खाना पीना खात हन, ए दे नहीं गा मुर्रा मिक्सचर। त देख सकत हा, तब यदि कैंटीन में दे मेरा खुलही, त खाना वाना खाबो, आराम से जाबो, कैसे सगा? यदि देख सकत हा संगवारी हो, अंडा स्पेशल बन के आ गए। हीरो बंदा हे, हमर भाई लेके आइस हे, सगा ह तो पूरा खवई चलत हे, एकर मोटा के सगा ह 1 घंटा में ना हो। 1 घंटा में कथा सर, अभी काय करिहा। हमर दुख ला हमन जानत हन, लेकिन अभी मन जानत हे, हमर से ज्यादा दुख में मन हे, कैसे होय बेचारा मन। अब ये दे देख सकत हे, तो शुरू करबो तो कते। चलो शुरू करा सगा, कैसे लागत बताओ तो हम खाहूँ। हम बताए वाला कोई ऑप्शन ही नहीं है सगा। भूख तो लागत है, दबा खावा। ठीक है, गरम है ठंडा? धरे तो पाहा सगा। तो शुरू करा थे, देखो संगवारी हो, महूँ खात हँव कदे। ठीक है। तो पानी बोतल है। ठीक है। अभी तक के उबाले। वो दोकर कर जाए रहतिस ना, दो कर है। तेकर ह गरम रथे, कल वही ह दे रही। ऐसे लागत संगवारी हो, कैंटीन के खुलत ल हमन के पेटे ऐसे भर जही कहूँ लागत। चल एक कौरा खाबो अउ जाबो तहाँ गाड़ी मेरा। ये देखा था, महफिल जमे पूरा हमन के दे। त संगवारी हो, कैंटीन म आगेन हमन, देख सकत हे तो खाना मिल गया हमन ला। एती सगा हर हे, ओती हीरो भाई, एती हेमलाल हा, एती खाना कथा हमन के दे। मस्त हे, मटर, आलू अउ काय भाजी के भरता हे कहत रहा, अउ दाल, एदे रोटी दे हे। त सगा शुरू करा चला। 3 दिन हो गए ना गाइस, हमन खाना नहीं खाए हन। आज खात हन। कैसे हे भाई? ठीक है सर, पर भरोसिया। पर भरोसिया। काम चलना चाहिए। कैसे हे हेमलाल, देख चिक। ठीक है, काम चलो, नून सिट्ठा हे कदे। तो संगवारी हो एती अब महूँ खाहाँ कदेवा, खाना वाना खा के तो अंदर जाना है हमन ला कदेवा। तो आगे बता था ना, अंदर जाबो तो काय सूतना है, खाली हो जाही रात में तो ठीक है, बताही कदेवा। एती मोला देखे तो बताए हाँ आप मन, अब शुरू करहा महूँ हाँ, एमन तो शुरू कर दारिस। कैसे हे गा? ठीक है, अब कंपनी कैंटीन के जानथा तो 10 के खाना 10 कस बनथे, हमन के अपन खुद के रथे तो खुद के पसीना मया सबसे बनथे नहीं हो, मेहनत से। त संगवारी हो, गाड़ी में जात हन अब हमन, खाना पीना तो होगे। ए मन दी में रही अपन व्यवस्था देख के, जैसे भी रही पगड़ी मारे हेमलाल हा। ए तो हीरो बंदा, ए ते हमर सगा हा। कैसे सगा, गाड़ी में चली तब? बिल्कुल, पैसा काट लेवन सगा। बिदा लेथन अब एमन करा ला, अब गाड़ी में जाके बतात हन संगवारी हो। त संगवारी हो, गाड़ी में त आ गेन हमन, देख सकत हव। अउ किस्मत अच्छा है संगवारी हो, काबर कि जैसे गाड़ी में आए हैं तहाँ एती साहब आ गए कि चल गाड़ी लेके चल, खाली करे के लिए करके बोलिस हे। त सगा के नंबर नहीं आए, सगा ल बलाए हैं, चला मोर संग बैठ के कके, ओ मेर काहे पूछबो कि संग के गाड़ी ने के संग तुहर कैसे नहीं आए, मोला कैसे कहिस हे? तब ओ मेर जात हन आगे, तहाँ बतात हन संगवारी। त संगवारी हो, नंबर तो आ गे खाली करे बा। देख सकत हे देवा, पीछे में हे भाई। अब ओती कैमरा वैमरा अलाउ नहीं है, जैक कोती का देवा। तनी बता संग जैक कोती ला। अब नंबर आ गे, शिफ्ट चेंज हो गए है, पता नहीं अब 12 बजे, 10 बजे, कै बजे के बाद खाली होही था, लेकिन खाली हो जाही रात में। अउ सगा के खाली नहीं होते, मान के चला ओकर नंबर नहीं आए, दुख लागिस हे कदेवा, काबर संग म कहूँ ती जात हन आत हन, अभी बाहर गे रहेन खाना खाए देखे संग म, ओकरो नंबर ह देखा, अब शिफ्ट के बाद आ जातिस त अच्छा होतिस, लेकिन अगोरिहा ओला रात भर, अगर रात में खाली हो जाही ओकर, सुबह कोई भी कहीं भी लोडिंग में रही त सुबह जहाँ भी नहीं जाऊँ। तो संगवारी हो, मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो।